भोजपुरी इंडस्ट्री के सबसे बड़ खबर ई रहा कि खेसारी लाल यादव एग्रीमेंट में फंस गए हन। लेकिन ग्लोबल म्यूजिक जंक्शन से रात इवेंट रहुए गाना कल आई रहुए पावर स्टार पवन सिंह के विरोध में बहुत सारा कुली बात खेसारी भैया बोलू हन। लेकिन साथे साथे इहो बात भहुए इहो बात कहूँ ग्लोबल म्यूजिक जंक्शन के रुआ सबके पता हुई मैनेजर राजकुमार सिंह ओजी रहुअन तो उ साफ साफ कहूँ कि अब खेसारी लाल यादव के गाना ग्लोबल म्यूजिक जंक्शन के बजाय सब कंपनी से आई माने मान के चलो कि एग्रीमेंट के लगभग शट डाउन ना कॉम्प्रोमाइज बा कि मतलब अब हमको सब कंपनी से गाने दीजिए। खेसारी लाल यादव मान के चलो हार गए बड़े अब जी जाके हाथ जोड़ ले बड़े सर हमको हर कंपनी से गाने दीजिए, आपके कंपनी से भी बेहतर गाना हम देंगे। लेकिन इहे बतिया हम खेसारी भैया से कहे के चाहेनी कि जौवन कामुआ तू ए बारा करता रह उ कामुआ पहले ही कर लेला रहता तो इतना जौन मार्केट से तार नाम खत्म हो गई, मार्केट से तार गाना बाजल आउट हो गई, ई ना भई रहित, ई कम से कम बरकरार रहित। खेसारी भैया ई बात के तू माना चाहे मत माना, भले हमनी के बात तू ना मानेला लेकिन हमनी के जौन सजेशन देनी सन उ बढ़िया देनी सन, ठीक बा। अगर इहे केस फौजदारी के पहले सबसे पहले ई बैठ के अगर सुलझ गई रही समझ लेल रहता तो तार बेइज्जतियो ना होइत, ओकरा बाद तार बरकरार इज्जतो रहित आ मार्केट में जो दबदबा तार रहल पहले उ बरकरार रहित। अब खत्म हो गइल बा। अब खेसारी भैया के गाना धरातल पर बाजत नहीं है आ नइखे बाजत तो अब जमावे में खेसारी भैया बहुत समय लागी। काहे कि नया नया लड़का सन के बेहतरीन गाना बाजता मार्केट में, बेहतरीन क्वालिटी के वीडियो आवता मार्केट में। तो भाई पावर स्टार पवन सिंह के बाद अब सब लोग बराबर हो गइल बा, ठीक बा। पावर स्टार पवन सिंह के एगो लेवल स्टारडम एगो अलग बा, उ खेसारी भैया के स्टारडम रहल हो जगह पर, लेकिन अब लगभग खत्म हो गइल बा। हम तो कहम जे तार लोग के सब जना ले निमन नीलकमल सिंह बाड़े, जेकरा केहू से मतलब नहीं है, कोनो विवाद से मतलब नहीं है, लेकिन सब के सब गाना हिट दे रहल बड़े, सब के सब वीडियो हिट दे रहल बड़े। तो ई होके के चाहिए। खेसारी भैया से हम एगो बात कहम, रात के बहुत सारा बात कहले बड़े कि रेला जे है बाप दुका हो जाई बेटन के नैखन करती उ। देखो भैया हम तारे बताओ तनी, सबसे पहले अगर तू स्टार बड़ा तो तहार नाम लोग ली, अगर तहार नाम लोग ना ली तो तू स्टार ना रहब, आम आदमी हो जेबा। आम आदमी के नाम लोग ना लेला, लेकिन स्टार जे बा ओकरा से ओकरा तुलना, ओकरा से कंपेयर, ओकरा से जौन बा कि कंपटीशन कॉम्पिटिटर सब कोई रथी करेला, ई देखावेला लोग से, जनता से। ई होके के चाहिए। जब तक ले ई होता तब तक ले तू स्टार बढ़, तब तक ले तू अपने आप के बुझ जे हमार स्टारडम ऊपर बा, ठीक बा। जब ई भइल कम हो जाई, जब ई भइल लोग भूल जाई, तब बुझिए जे तार स्टारडम के काम खत्म बा। अच्छा तू हमरा के बताओ, पहले गुड्डू रंगीला, राधेश्याम रसिया, लूडू दीवाना सब लोग के कंपेयर होत रहला, अब केहू के होता? सब जना खत्म हो गइले, बाजार सारा लोग के खत्म हो गइल, रीजन खत्म हो गइल, उनका लोग के समय खत्म हो गइल, वक्त खत्म हो गइल, यूट्यूब से सर्च खत्म हो गइल, आज केहू नहीं के पूछल। तो इहे ई मत रख, एटीट्यूड लगे मत रख कि हमार केहू नाम लेके फोटो मत लगावे, हमार नाम लेके केहू ई काम मत करे। देखो उ काम करी नु तबे तार नाम फेम सब बरकरार रही, ई बात के ध्यान रख, ठीक बा। बाकी जे भी वीडियो देखता सब लोग के बता दी कि खेसारी भैया के गाना अब सब कंपनी से लगभग आई। पावर स्टार पवन सिंह के जगह गाना सब कंपनी से आवेला, वहाँ खेसारी भैया के भी हर कंपनी से अब गाना आई। एग्रीमेंट के कहानी खत्म बा। आ जेकरा ई लागत रहा कि पावर स्टार पवन सिंह से बहुत ज्यादा कंपटीशन होई कहले बड़े रउआ सब कमेंट करब तो रेलाई मैक्स 3 बनी एगो खेसारी भैया पर रात के जौन बात कहले बड़े ओकर रिप्लाई भी दियाई। लेकिन अभी चुप बानी सब, माहौल का कहता। बाकी वीडियो को खूब ज्यादा शेयर करी, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब करी। मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।